بسم الله الرحمن الرحیم. زیجان مهدینا سکردو تی وی استخان کاملا جو شبیر شاین چرولنا جونا سلام بیابی وقتی یولین بابسه نتان نمتاس کده سونست بیابی وقتی یولین بابسه نتان نمتاس کده سونست نتی رول کن نتی سکت کن ستوره تانسه نتان نمتاس کده سونست نیک کافونو جو دیرین گون فستیوال جو نوتونیو جو آیا دیکھا هلمرانگا جو इतनी अंचन शज़दा जो तो इतना से दिखा जिशान मेहंदी दोना जो सिकरो टीवी जो मोहम्मद अली अंजन तो आया इंतहाई शुक्रगुजार खुदी वो कीमती वक़्त को ना वक़्त क्यों से दिखा शाफ़ी जो दूसरे जो बल्तिस्तान जो आता से जो बल्तीस कत कुन जो बल्ती गुंचस कुन जो बल्ती तमलो जो स्टोर सो से जो अफसोस जो जाजा बना ngati di bin publicity metsuk le kasal publicity metsuk chok pa jo ngatan jo publicity bi ala anjan फ्लारू भी आगो सर जो तो दूसरे जो गायल खुदा शुक्र जो गायल दी का मौके तो इंशाल्लाह जो स्ट्रोक ये दुनिया जो बत्ती सकाफत पे गाया स्ट्रोक पर भी गाया से तोंगो जो इंशाल्लाह जो दुनिया ये कोना कोना गामन गाय बत्ती सकाफत पे बारी गाया से तो थोन चुके गाया फ्लारू बने जो तो दे रुगुन पे फेस्टिवल पे लिख लिया हम सो जो चाज बनाता रुगुन ला शार नानो खरे जो आता खुसूसन नानो खरे जो लेगी खां मुश्किलात बहुत जो ज़ख्मी जो तो वो पंगा तां से या पचाक पे वक़्त चीत पर जो जूता में वक़्त चीत पर उल्ला लाज पे वक़्त चीत पर दूसरे का मस्तर जो नानो आता लेगी मुने ने मसले पर जो मुनपवत पर जो दो फरी जो दूसरे दियर गुन फेस्टिवल कुन ली लहमो जो ngati kaga fono la sa lehmo जो तो ngati di balti सकाफत पर बेल जो पसले लहमो जो अंचन शज़ जो जिशान मेहंदी ना सिकदो टीवी गामा जो अंचन शज़ जो ये जो खुदाई फारन जो